जोहार संगवारी हो, त कइसन हो आप मन ह? आशा करत हो कि आप मन एकदम स्वस्थ मस्त हो, अउ हमन भी मस्त हन। अउ आज है दिवाली, तो सबसे पहले तो आप मन ला दिवाली के बहुत बहुत शुभकामनाएं। आप मन हमेशा हंसते खेलते रहो, आपके यहाँ लक्ष्मी हमेशा बरकरार रहे। अरे अरे, मम्मी भी कुछ बोलना चाहत हे, मम्मी बोल दे हैप्पी दिवाली करके। हैप्पी दिवाली सब झन ला, है नी? और यहाँ पर मम्मी हा एदे झाड़ू लगात हे। ए आंगन, आंगन नहीं बोल सकन, आंगन ही हरे, आंगन टाइप ही हरे। तो हमन ह झाड़ू लगात हन और मैं पोछा वगैरह सब चीज़ कर चुके हूँ। अब बस मोर बाहर में रंगोली निकालना है, तो मैं रंगोली निकाले के लिए जाहूँ अभी बाहर में। अभी तो सिर्फ ऐसी नॉर्मल रंगोली निकालहूँ, छोटे से ही, और शाम को थोड़ा अच्छा बनाहूँ। और अभी सिर्फ ऐसी लगना चाहिए ना दिवाली है करके। तो माँ है ना मोर ले ज्यादा गोरी है दे। मैं ला हमेशा बोलथे, "मम्मी ते मोर ले ज्यादा गोरी कैसे हस?" करके। नहीं पढ़े। अभी रंगोली बनात हे बाहर में। अरे आधा धूप आत हे। त संगवारी हो, मैं का बोलथे, रंगोली बना चुके हूँ, आप मन देख सकते हो। ये दे, ये मोर रंगोली हरे, मैं बना हूँ एला अभी, ऐसी बना हूँ, मोला ज़्यादा बनाए नहीं आए। तो संगवारी हो, अभी शाम हो चुके हे, अउ हमन हा अभी दिया जलाए के तैयारी करत हन। अउ अभी हमन हा फरा बनात हन, ओमे लेट हो गए, मतलब रात हो गए, 6 बज गए शायद। डरात नहीं हो रे, मेरा कैसे तो अटकत हो। ये दे हमन फरा बना हन अभी, और ये शायद कंपलसरी रहिथे दिवाली में। तो अभी हमन हा दिया जलाबो और ये दे हमन हा बहुत सारा फटाका ले हन। एक अतना के हरे, 1000 के हरे पूरा हा। 1200 के हरे। अरे त हमन हा सिर्फ, हमन हा ज्यादा फटाका नहीं फोड़न, अउ हमन ला डिस्काउंट में मिले हे ना, हमर घर के सामने में ही फटाका दुकान हे, तो ईसु वहाँ दिन भर काम करत हे बेचारा हा, तो हमन ला डिस्काउंट में मिले हे फटाका हा। ए नहीं तो यह 2000 के होतिस। तो अभी हमन हा दिया हा देवता रूम में है और देवता रूम से हमन हा दिया लाबो, फिर वहीं जलाबो। ये बहुत सारा दिया रखा है यहाँ पास, ये दे। ए, यही जलाना है का? इंचे था वैसे भी सब चीज। तो ये हमर देवता रूम हरे, अभी हमन यहाँ पूजा करने वाला हन। हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली, रसगुल्ला। देखा, मैम देखी, मैम बोली। रसगुल्ला। 4, 4, 8, 1, 9। आदमी गिन के ला है, नहीं, आदमी मन तो शायद छह झन हन हमन। अभी ले खाए। अभी हमन छह झन हन और दीदी रायपुर चले गए हैं, वो वहीं दिवाली सेलिब्रेट करही। अब हमन हा दिया जलाबो। त संगवारी हो, मैं हा काली ज्वार करसा बोहूँ, गौरा गौरी निकलही, अउ काली ज्वार का सूर्य ग्रहण है ना, सूर्य ग्रहण है, ओकर कारण नहीं निकलत है आज। अउ काय कल सूर्य ग्रहण छोड़ही तब निकलही शाम। कल सूर्य ग्रहण छोड़ही तब शाम को निकलही, तब ओहा गोवर्धन पूजा के दिन विसर्जन होही। त मोला रात भर जगे लगही। त संगवारी हो, मैं दिया ल धर के अब छत जात हों। हाव, ए दे छत के सीढ़ी तो दिखत नहीं है, अंधेला है अभी बहुत ज्यादा। अभी मैं यहाँ दिया ल जलाहूँ, फिर पूरा लाइट ही लाइट। तो मैं हमर छत से दिखात हों कि हमर आसपास में दिया जल चुके हैं और हमर घर थोड़ा से लेट हो गए। नहीं, आसपास भी नहीं जले है, मतलब हमन करेक्ट टाइम पे हन। और ये दे है, इकर घर भी जल गए है। यहाँ पास फटाका दुकान है और इकर यहाँ भी जल गए है। ये दे, अपन देख सकते हो, उकर यहाँ बहुत ज्यादा, मन पूरा आंगन में रखथे दिया ला, हर साल रखथे ओमन हा। और हमन हा सिर्फ यहाँ छत के बॉर्डर बॉर्डर में बस रखथन। तो चलो मैं रखथों। तो संगवारी हो, चलो मोर साथ बाहर में, बाहर में दिया रखने वाला हूँ। आज जल्दी। चलो चले भूमिका के पास, चलो। भूमिका, where are you? देख सकते हो संगवारी हो, हमर छत के पूरा। भूमिका, संगवारी हो, आप मन ल मैं हमर गांव दिखाए तो ये पूरा चमकत ते पूरा अपना गांव है, पूरा दिया ही दिया। ये अपन छत है, हमर छत है दे। इतिहास हो, मैं तो कहाँ है कहत रहूँ, अंधेला में करिया आदमी दिखत नहीं रहिसे। ये पूरा हमर गांव है, देख सकते हो, पूरा दिया मन दिखत है। ओ सज्जा, ओ में रखते हैं तो मजा आतिस ना दीवार में। वो आता ऊपर दीवार में। ये आखिरी दिया फॉर भूमिका। तो संगवारी हो, अभी पूजा होने वाला है, लक्ष्मी जी की आरती। ना ब्लॉग में आते। तक सब तैयारी हो चुके हैं। दू ठन जलाना। तो संगवारी हो, हमन हा अभी पूजा करबो। हमन ऐसे बैठे हन, पूजा के तैयारी चलत हे और भाभी मन हा अभी कोठार में और तुलसी चौरा में सब जगह पूजा करत हे। मतलब फिर लास्ट में हमन हा भगवान का पूजा करबो देवता रूम में। और मम्मी ये दे बैठे हे चुपचाप। का हो गे मम्मी? और मम्मी हा बताओ, अभी पूरा गांव भर ते, पूरा ते का, छत्तीसगढ़ में पूरा हावे। का? लक्ष्मी पूजा हा। सब डहार सोच। तो सब डहार रहिथे तमा? हाँ, वही इतना मोह का आथों। तब डहार लक्ष्मी पूजा हो दिखे। तो का हो गे ता? आज के दिन। और मैं मेहंदी लगा हूँ ये दे। तो संगवारी हो, मैं हा कपड़ा चेंज नहीं करे हूँ, काबर कि आज नहीं पहिनो मैं हा कपड़ा, आज मैं इसी नॉर्मल ड्रेस में रहित हूँ। और हमन गोवर्धन पूजा होही परसों, तो ओमे पहिनहूँ मैं हा कपड़ा नया वाले। और आज मैं ऐसी हूँ, मम्मी भी ऐसी है। हमारे यहाँ झांसू नया कपड़ा पहिने है और ईसू भी नया कपड़ा पहिने है ये दे। और भाभी भी नया कपड़ा पहिने है और मतलब सब झन नया कपड़ा पहिने हैं, लेकिन हमन नहीं पहिने हन, हमन हा गोवर्धन पूजा के दिन पहिने। मम्मी, माँ, देख ना माँ। जा। मम्मी पूजा करा तो ओकर कारण कुछ नहीं बोलत हे। मोबाइल जाओ, जाओ। हमारे एकलौता धरोहर। 2 मिनट। दुकान में भी चला दे। ओम जय लक्ष्मी माता। दुर्गा रूप निरंजनी सुख संपत्ति दाता, मैया सुख संपत्ति दाता। जो कोई तुमको ध्यावत, रिद्धि सिद्धि धन पाता। ओम जय लक्ष्मी माता। तुम बताए। हाँ, फोड़ ना। तो ईसु अउ झांसू नारियल फोड़त हे। वाह, बाप रे। एक के बार में फूट निकाले, छाले ना दे। हाँ। त गिलास नहीं रखते रे। सॉरी संगवारी हो, मुंह गाली निकल गई, कैसे करे वो कपड़ा में छिद दे। ले, कुछ नहीं है संगवारी हो, चलथे। संगवारी हो, मोला पहनना है संगवारी हो। हाँ, पी सकथन, पी सकथन। झूठा नहीं कर सकते। वो तो आकर के पिया थे ना। अच्छा चल। अब ए फोड़ डालिस, अब ए बड़े छोटे महाराज हा फोड़ी। अरे। हट जाइए झांसू जी। रुकना। तो कपड़ा घूमे, घूमे, घूमे। तो गलती। चलिए। माँ कसम, कितना हरामी आदमी है। हे करा रख दिसे। ये ऐसी पावर नहीं। ईसु के हम पावर नहीं है, लेकिन एक बार में नहीं टूटिसे। बाप रे, बाप रे, बाप रे, बाप रे। दिया उआ म डाल दिस बदतमीज ह। जय भगवान। ईसु ल एक कन सद्बुद्धि दे दे भगवान। तो संगवारी हो, अभी हमन प्रसाद बनात हन सब घर के लिए। आए? आए? त संगवारी हो, हमन दिवाली सेलिब्रेट, मतलब सेलिब्रेट और पूजा सब ऐसी करथन नॉर्मल। और आज के दिन हमन ह फटाका वगैरह नहीं फोड़न, हमन ह गोवर्धन पूजा के दिन फोड़थन परसों। तो हमन ह जो भी है, मैं तैयार वगैरह और फटाका वटाका भी वही दिन होही, तो ओ दिन के व्लॉग एकदम मस्त आने वाला है। आज तो सिर्फ ऐसे हमन पूजा करे हन, तेला व्लॉग बनाहों। तो अगर व्लॉग अच्छा लगिस होही तो आप मन ह लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू और ऐसे ही अपन मया दुलार बनाए रखू। धन्यवाद, बाय।